अॼु असीं अख़बारी दुनिया जे हिकिड़े अहिड़े किरदार जे बारे में ॻाल्हाईंदासीं जेको अख़बार खे ठाहींदो आहे उनखे बहितर बणाईंदो आहे जंहिंजो हिकिड़ो तमामु बुनियादी क़िस्म जो, जो किरदारु आहे अख़बार जे ठाहिण में इहो किरदारु आहे सबएडिटर सबएडिटर जो कमु अख़बारनि ऐं रिसालनि में छपजण खां अॻु में हुननि जे मज़मूननि ऐं ख़बरुनि जी जांच पड़ताल करणु उनखे दुरुस्त करणु ऐं सवारणु आहे इन मुकमिल वसफ़ ईअं थी सघे थी त सभु एडिटर उहो साफ़ हूंदो आहे जेको अख़बारनि ऐं मैगज़ीन जे मज़मूननि ख़बरुनि जी मवाद दुरुस्तगी तरतीब ऐं डिज़ाइन जी निगरानी करे थो ऐं इन ॻाल्हि खे यकीनी बणाए थो त इहो मवादु इदारे जी पॉलिसी मुताबिक़ आहे ऐं इहो मवादु इदारे जे स्टाइल मुताबिक़ आहे हाणे अचो त ॾिसूं त हिन जा फ़र्ज़ ऐं रोल कहिड़ो ऐं कीअं आहे इन रोल ऐं फर्ज़नि खे टिनि हिसनि में विरिहाए सघिजे थो पहिरियों हिसो टेकनीकी आहे टेकनीकी जो मतिलबु इहो आहे त हू ख़बर ख़बर ख़बरुनि जी स्पेल स्पेलूं ग्रामर ऐं फैक्ट्स जे ग़लतियुनि खे ॾिसे ॿियो आहे पैराग्राफिंग प्रोपर पैराग्राफिंग करे टियों आहे पंक्चुएशन कामा फुल स्टॉप इनवर्टेड कामा वग़ैरह वा। उनखे ॾिसे चोथों आहे इहो त उनखे प्रॉपर फोंट में आणे छाकाणि जो हर فونٹ जो जेको आहे उनजो साइज़ उन जी शकिल مختلف हूंदी आहे ऐं हर अख़बार जेका आहे त पंहिंजे लाइ हिकिड़ो अलॻि फोंट इस्तेमालु कंदी आहे जो ॿियो जेको पहलू आहे उहो ॿियो जेको हिन जो फ़र्ज़ु आहे उहो आहे त ख़बरनि ऐं ॿिए मवाद खे ॿिनि हवालनि सां जांचे हिकिड़ो आहे इथिक्स अख़लाक़ी क़दुरु मीडिआ जा इथिक्स उन मुताबिक़ ॿियो इहो त कानून त اخبار अख, अख़बार जे जेके बि अख़बार ते लागू थींदड़ क़ानून आहिनि उन्हनि जी गिरफ़्त में त इहो मवादु किथे नथो अचे टियों जेको पासो आहे उहो आहे मवादु मवाद खे चेक करणु वक़्तु हू हेठनि ॻाल्हियुनि खे यकीनी बनाए थो ऐं हिकु लिहाज़ खां सभु एडिटर जे ज़ूमे कोई ॾेढु दर्ज़न खनि ज़िमेदारियूं हिन हवाले सां अचनि थियूं सभ खां पहिरीं इहो आहे त हू इन खे ॾिसे त इहो मवाद इदारे जी पॉलिसी हाउस स्टाम स्टाइल मुताबिक़ आहे ॿियो इहो त हू जेके बि मुकररु टारगेट ऑडियंस आहे उन खे नज़र में रखी मवादु ठाहियो वियो आहे टियों इहो त लफ़्ज़ ॾिसे केतिरा आहिनि छाकाणि जो केत उमूमनि जेके बि ख़बरूं ऐं अख़बारुनि ताईं पहुचनि थियूं उहे उन ओतिरियूं न हूंदियूं आहिनि जेतिरो अख़बार जे अंदरु स्पेस अवेलेबल हूंदो आहे इन करे हू अॼुकल्ह दुनिया में सॼो जेको वल्ड काउंट ते मामिलो हले थो ऐं उन में इहो ॾिठो वेंदो आहे त उन अख ख़बर खे ॿीहर लिखणो आहे एडिटिंग करणी आहे या मुख़्तसिर करिणो आहे उनखां पोइ अचे थो त लिखंदड़ या रिपोटर खां हू कुझु मामलनि जे बा वधीक मालूमाति जे लाइ वज़ाह वज़ाहति ऐं पुछा गाछा करे सघे थो ख़बरुनि जी तस्दीक जे लाइ तफ़सील हासिलु करे सघे थो हू अख़बारनि जे क़दु में मतिलबु उन्हनि खे इनरीच करण में बि हिकिड़ो अहम किरदारु अदा करे थो ख़बर जॾहिं ईंदी आहे त हुनजो घणो करे जेको उनजो घणो करे घणो करे उन जो जेको इंट्रो जंहिंखे चयो वेंदो आहे या तमीदी जुमिलो उहो सही न हूंदो आहे इन करे अख़बार जो तारीफ़ी या तमीदी जुमिलो जंहिंखे मीडिया में जंहिं अकेड़, में जंहिंखे असीं अकेडमिक ॿोली में लीड चऊं था ऐं प्रेक्टिकल जे जर्नलिज़म में उनखे इंट्रो चयो वञे थो तो उनखे ठाहिणु मुक़ररु कयल ऐं महदूद जॻहि में जेका हेडिंग फिट थिए पूरी अचे उहा पुर्कश अहिड़ी पु पुर्कश हैडिंग लिखणु जेका मुक़ररु जॻह में स्पेस जे अंदरि पूरी थी अचे उनमें फिट बीहे फोटू खे जेको आहे सो उन्हनि खे क्रापिंग करणु उनखे तराशणु उन उन्हनि जा कैप्शन लिखणु मालूमात जे लाइ जदवल या जदवल या ग्राफ ठाहिणु मिसाल जे तौर ते रांदियुनि जे मुक़ाबलनि में थींदो आहे चूंडुनि जा मु चूंडुनि जा नतीजा आहिनि या बजट आहे इन में जेको आहे इन खे सम्झण जे लाइ ग्राफ ठाहिया वेंदा आहिनि ख़बरुनि खे ज़ुबान ऐं फॉर्मेट जे हवाले सां उन्हनि खे पॉलिश करे अंग्रेज़ी या ॿी कंहिं ज़ुबान मां मवाद ऐं ख़बरुनि जो तर्जुमो करणु ऐं आख़िरी मिंट ताईं ख़बरूं अचनि थियूं उन्हनि खे बि अख़बार में शामिलु करणु प्रिंट मीडिया में स्टाफ प्रेस चयो वञे थो असां वटि प्रेस جو जो इलाही कल्चर आहे मुख़्तलिफ़ु समाजी इदारा ऐं सियासी जमातूं पंहिंजे मौक़फ़ जे लाइ प्रेस रिलीज़ जारी कंदियूं आहिनि अख़बार सभु एडिटर जेको आहे उहो इन्हनि प्रेस रिलीज़न खे बि एडिट कंदो आहे उनखे ख़बर जी शकिल ॾींदो आहे साफ़ियुनि रिपोटरनि ऐं एडिटरनि सां राब्ते एडिटर सां राब्ते में रहंदो आहे अहमियत जे मुताबिक़ ख़बरुनि जी जेका ॾेग आहे उन खे ॾिसणु ज़रूरी हुजे त उनखे मुख़्तसिर कंदो आहे ख़बरुनि ऐं फ़ोटुनि खे सही सुफ़न ते सही जॻह ते सही तरीक़े से लॻाइणु इहो बि सभु एडिटर जे ज़िमेदारनि ऐं कम में शामिलु आहे हाणे ॾिसणो ई आहे त सभु एडिटर जे लाइ कहिड़नि महारतुनि जी ज़रूरत आहे सभ खां पहिरीं जेका वॾे में वॾी महारत आहे उहो आहे कम्युनिकेशन जी बहितरीनु सलाहियत ॿिए नंबर ते आहे त हुनखे सुठी जेका मुशाहिदे जी महारत हुजे यानी कीन ऑब्ज़रवेशन जी जो हू जेके हुनजा मानियू डिटेल नंढा नंढा जेके तफ़सील आहिनि उहे बि उनखे नज़र अची वञनि चोथीं आहे सुठी जेका लिखणी यानी लिखत वारी ज़ुबान सुठी हुजे उम्दा हुजे ऐं इशाइत जे मुताबिक़ लिखण लाइ लिखण जे अंदाज़ खे अडॉप्ट करण जी बि सलाहियत हुजणु खपे अख़बारी दुनिया जी हिकिड़ी ॿोली आहे अदबी दुनिया जी ॿी ॿोली आहे ऐं अकेडमिक जेका आहे टी ॿोली आहे मज़बूत तखलीक़ तहक़ीक़ जी महारत मज़बूत तहक़ीक़ जी महारत मतिलबु त हू लॻातार शइ जी तहक़ीक़ कंदो हुते या कंहिं पॉइंट ते का शइ अख़बार में आई आहे ख़बर में आई आहे त उन जी हूअ तहक़ीक़ करे सघे हेॾियूं गुं पुरकशिश ऐं तख़लीकी جو लिखण जी, जी सलाहियत डेडलाइन पूरे करण जी सलाहियत जे कॾहिं प्रिंट में कमु करे थो त पोइ हुनजे ले आउट ऐं डिज़ान डिज़ाइन जे लाइ हिकु ख़ासि अखि खपे उहो उन जो हुजनि ख़ुदि एतमादी छाकाणि जो सभिटर खे स्पाट ते पंहिंजे तौर ते इलाही सारा फ़ैसिला करणा पवंदा आहिनि त कहिड़ो हिसो ख़बर जो डिलीट कजे कहिड़ो हिसो मुख़्तसिर कजे हेडिंग कहिड़ी ॾिजे इन करे हुनमें एतिरी ख़ुदि अतमादी हुजे त इहे उहे फ़ैसिला पंहिंजे लेखे वठी सघे खेसि इहो इन जो बि इल्मु हुजणु खपे त साफ़ ते जेके असर जेके कानून साफ़ ते असर थियनि था उन्हनि कानूननि जी ॼाण हुजे सभु खां वॾी ॻाल्हि इहा आहे त हुनखे इहा बि जेका उन तबियत में तबियत बि हुजे या उन्हनि में या सलाहियत हुजे त हिकिड़े हंधि हंधि ते वेही ॼमी जेको आहे कमु करे सघे अख़बारी दुनिया में एडिटिंग जो अमल सभु एडिटर जे रोल खे सम्झण जे लाइ अख़बारी दुनिया में कमु एडिटिंग जो प्रोसेस कीअं थो थिए इहो ॾिसणु अहमु आहे हिकु नज़र न्यूज़ डेस्क ते विझूं उस उन मां अंदाज़ो लॻाए सघिजे थो त सभु एडिटर जी जॻहि छा आहे समूरियूं ख़बरूं सभ खां पहिरीं न्यूज़ एडीटर वटि गॾु थियनि थियूं जेको कहिड़ियूं ख़बरूं छपजणु खपनि उन्हनि जी चूंड करे थो ऐं उहे ख़बरूं हू चीफ सभ खे ॾिए थो चीफ सभ माने जेको सभु एडिटरनि जो चीफ आहे जेको उमूमनि उन्हनि जो सीनियर हूंदो आहे या वधीक जेको आहे क़ाबिलियत सलाहियत रखंदो आहे चीफ सभ इहे ख़बरूं पंहिंजे जेके हुनजे मातहत कमु कंदड़ सभु एडिटर आहिनि उन्हनि खे ॾींदो आहे त उहे उन्हनि ख़बरुनि खे पॉलिश कनि दुरुस्त कनि एडिट कनि हेडिंग लॻाइनि ज़रूरत हुजे त तस्वीर या ग्राफ शामिलु कनि हितां इता, हितां खां पोइ जेको आहे सो सभु एडिटर जो कमु शुरू थिए थो हिते इहा ॻाल्हि नज़र में रखणु खपे त जहिड़े रिपोटर्स वटि बीट हूंदियूं अहिड़े नमूने सभु एडिटर वटि कंहिं न कंहिं हदि ताईं इहे बीट्स हूंदियूं आहिनि मिसाल जे तौर ते असां वटि नंढनि अख़बारनि में हर ज़ि ज़िलो जेको आहे सो उहो बीट सम्झो वेंदो आहे पोइ सब एडिटर खे ॿी ॿ ज़िला या टे ज़िला ॾिना वेंदा आहिनि ऐं साॻिए तरीक़े सां स्पोर्ट्स जे लाइ शो बिज़ जे लाइ सासी ख़बरुनि जे लाइ या जेके फिनांस ऐं इकनॉमिक्स जी ख़बरूं उन्हनि जे लाइ बि हिकिड़ो सबएडिटर जे हवाले उहो कमु हूंदो आहे तंहिंजे करे इहा जेका जास कम जी विरासत आहे उन हिसाब सां कई वेंदी आहे एडिटिंग जॾहिं सबएिटर शुरू करे थो त पहिरीं त पोइ छा थो थिए कापीअ खे एडिट करण लाइ सबएिटर जो पहिरियों कमु इहो आहे त हू इहो ॾिसे त फाइल कयल ख़बर जी जेका ॿोली आहे उहा सु सुठी आहे उहा सही आहे ऐं उन में का ग़लती त कोन्हे उनखां पोइ ॾिसंदो आहे त جی जेका स्पेलिंग आहे उहे ठीकु आहिनि जुमिलनि जी तरतीब में त का ग़लती कोन्हे ग्रामर ऐं फैक्टियूं ग़लति कोन्हनि ऐं जेकॾहिं रिपोट जो को हिसो अ अणचिटो आहे ग़लति आहे या मश्कूक आहे त पोइ रिपोटर खां उन बाबति पुछा गाछा करे तफ़्सील वठी हुन खे वधीक वज़ाहति सां ॾींदो आहे ख़बर जे क़दुरु में इज़ाफ़ो करण खे एनरिच करणु इहो सभु एडिटर जो हिकिड़ो तमामु अहम कमु आहे पहिरें मरले में जेको सभु एडिटिंग वारो असां ॿुधायोसीं त हू ख़बर फाइल थियण खां पोइ ख़बरुनि जी ॿोली खे ॾिसे थो ग्रामर खे ॾिसे थो इहो सॼो उहो करे थो ॿिए मरहले में उहो हुनखे ॾिसे थो त हुनमें कहिड़ी शइ जो इज़ाफ़ो करे सघे थो जेको हुन अख़बार जी कदुरु हुन ख़बर जी क़दुरु क़ीमत वधाए मिसाल तौर ते ख़बर में पस मंज़रु शामिलु करे सघे थो उनजे लाइ उहो लाइब्रेरी में चेक करे थो इंटरनेट जी मदद वठी सघे थो जेकॾहिं मिसाल तौरु जीअं हींअर ताज़ो जेको आहे सो जहाज़ जो हादिसो थियो कराची में त सभु एडीटर उन में ॻोल्हंदो आहे त हिन खां अॻु में जेकॾहिं को हादिसा थिया आहिनि उन बाबति मालूमाति गॾु करे थो ऐं उनखे ख़बर में शामिलु करे थो उनमें इहो बि ॾिसे थो त उन वक़्तु सूरत हाल छा हुई जहाज़ हादिसो कीअं थियो उन में मौजूद हादसे में कहिड़ो जेको आहे सो फ़र्क़ु आहे इहो हू पाण बि करे सघे थो ऐं उनसां गॾोगॾु इहो उहे गड़ जेको आहे सो कंहिं रिपोटर खे बि इहा ड्यूटी लॻाए सघे थो साॻी तरीक़े सां जीअं हींअर जेका आहे सा कोरोना वायरस पकड़ियल आहे या अॻु में डेंगी वायरस पकड़ियल हो त हुन जी ख़बर जी सूरत में हू वरी ॾिसंदो आहे त माज़ीअ में अहिड़े क़िस्म जा कहिड़ा कहिड़ा डिज़ास्टर आया आहिनि उन्हनि खे कीअं मुंहुं ॾिनो वियो उन वक़्तु हालतूं कीअं हुयूं वग़ैरह इहो हुनखे पसमंज़र में शामिलु कंदो आहे ऐं पसमंज़रु ॾियण सां ख़बर वधीक जेका आहे सा जानदार ऐं शाहूकार थी वेंदी आहे हाणे मरियल आहे हुन हेडिंग ॾियण जो एडिटिंग खां पोइ ख़बर खे एनरिच करण खां पोइ इहो आहे त ख़बर लाइ हिकु उम्दा क़िस्म जी हेडलाइन ॻोल्हे हेडलाइन हिकिड़ी तमामु तिखी तेज़ पुरकशिश हुजणु खपे ऐं उन में ख़बर जो जेको सेंस आहे रूह आहे असुलु जोहर आहे उनजो हुजणु तमामु ज़रूरी आहे हेडलाइन पढ़ी पढ़ंदड़ खे हेडलाइन पढ़ण खां पोइ पढ़ंदड़ उते ई बीहे ऐं पोइ पूरी ख़बर पढ़ण ते मजबूर थिए हिकु सबएडीटर ई सम्झी सघे थो त ख़बर जे लाइ ऐं ख़ुदि सुर्खी जे लाइ हुन वटि केतिरी स्पेस अवेलेबल आहे इहा शइ ज़हन में रखणु खपे त अख़बार में हिकिड़ो महदूद स्पेस हूंदो आहे ऐं ख़बरूं इलाही हूंदियूं आहिनि ख़बरुनि खे ख़ुशि नज़र सुठो सुहिणो जी नज़र अचे त सुहिणियूं लॻनि उन जे लाइ उहो इहो कमु कंदो आहे त ख़बरुनि जेका ले आउट आहे उहो ख़बरुनि में जेका तस्वीरूं लॻंदियूं आहिनि उहो ख़बरुनि में जेको ग्राफ ठहींदा आहिनि उहो उहे वधीक उनजी रिडेबिलिटी खे वधाईंदियूं आहिनि वधीक पुरकशिश कंदियूं आहिनि मिसाल जे तौर ते जेकॾहिं काबिना में रद बदल जी अम्कानी तौर ते ख़बर आहे त पोइ हुन में जे केर केर वज़ीर थी सघनि था उन्हनि जूं तस्वीरूं लॻाइनि इहे त अहिड़े क़िस्म जा तस्वीरूं जेके आहिनि से उहे फोटू लाइब्रेरी जेका हर अख़बार में हूंदी आहे उते या इंटरनेट तव्हां हासिलु करे सघे थो या ता इहो त जेकॾहिं बजट जे मौके ते टेक्सनि में घाटाव वधी जेका बि थी आहे उन मुताबिक़ ख़बर आहे त खे खपे त उन जे बारे में हिकिड़ो ग्राफ्ट आहे त उनजो इम्पेक्ट कीअं हूंदो त जीअं पढ़ण वारे खे आसानी सां उहा ख़बर ऐं उहा सॼो जेको मालूमात आहे समुझ में अची वञे पोइ अचूं था इन ते इख़्तसार रिपोटर आमतौर ते ढिघियूं ख़बरूं फाइल कंदा आहिनि ऐं सभु रिडीटर खे ख़बर आहे त अख़बार में जॻहि केतिरी आहे तंहिं करे हू ख़बर खे ॿीहर लिखंदो आहे एडिट करे उनखे घटि कंदो आहे ऐं जेकॾहिं इहो बि उन में थींदो आहे त के के घणा लफ़्ज़ हूंदा आहिनि उन जाइ ते को बि हिकिड़ो लफ़्ज़ जाम क़िस्म जो उन में विझी छॾींदो आहे जेको उनजो मुतबादल हूंदो आहे ऐं इन सां ख़ुदि जेका असां ख़बर जी लेंथ उहा घटिजी वेंदी आहे बाइलाइन हिकिड़ो अहम कमु आहे कमु नंढिड़ो आहे पर फ़ैसिलो वॾो आहे हर ख़बर ते बाएलाइन यानी रिपोटर जो नालो न ॾिनो ला वेंदो आहे ख़बर उन ख़बर ते जॾहिं हिकु ख़ासि ख़बर का एक्सक्लूसिव ख़बर रिपोटर फाइल कंदो आहे जंहिंमें उनखे वधीक महिने महिनत करणी हूंदी आहे त पोइ इहो ज़रूरी थी पवंदो आहे त उन ख़बर खे इन्फरादी तौर ते रिपोटर खे क्रेडिट ॾिजे उन जे लाइ हू बाएलाइन ॾींदो आहे बाएलाइन जी सिफ़ारिश बिल्कुलु करे सघे थो घणो करे उहा सिफ़ारिश मञी वेंदी आहे पर हथ फ़ैसिलो जेको आहे उहो न्यूज़ एडिटर खे करिणो हूंदो आहे बाइलाइन जे बारे में सभु एडिटर अख़बारी दुनिया जो मर्कज़ी शख़्सियत आहे उनजी चौधारी जेका आहे सा सॼे मयवर आहे इहो अख़बारी दुनिया जो मयवर आहे सभु एडिटर असीं चई सघूं था त कंहिं बि ख़बर जो पहिरियों पढ़ंदड़ ऐं आख़िरी चेक कंदड़ आहे पहिरियों पढ़ंदड़ इन जे तौर ते त जॾहिं ख़बर को बि रिपोटर फाइल करे थो सभ खां पहिरीं सभु एडिटर उहा ख़बर पढ़े थो ऐं आख़िरी चेक करणु वारो बि उहो ई आहे इन खां पोइ इन ॻाल्हि जो तमामु घटि इम्कानु आहे ओचिती कंहिंजी नज़र पइजी वञे ॿी ॻाल्हि आहे न त पोइ इहो आख़िरी चेक करण वारो आहे जेकॾहिं उन में का ग़लती रहिजी वई त उहा ई जी वेंदी इन करे चयो वेंदो आहे त सब एडिटर अख़बारी दुनिया जी आख़िरी दिफ़ाई लाइन जो सिपाही आहे ऐं आख़िरी दिफ़ाई लाइन जेकॾहिं टुटी थी पए त उन जो मतिलबु इहो थियो त जेका आहे सां हिकिड़ी का वॾी ग़लती थी वई का वॾी ॼाण त शिकस्त थी वई इन वॾी मज़ेदार ॻाल्हि जेका आहे ऐं ॾाढी स सतम तरीफ़ी चइजे खणी उहा आहे त भई सभु एडिटर एतिरो सॼो कमु करे थो पर हू हिकिड़ो अख़बारी दुनिया जो गुमनाम सिपाही आहे अख़बार में एडिटर जो नालो छपि आहे मज़मून लिखंदा आहिनि उनजो नालो छपिबो आहे कालम नवीस जो नालो छपिबो आहे सभु एडिटर जो पंहिंजे जो नालो आहे पर हिन जो को बि नालो न छपो आहे त ही हिकिड़ो गुमनाम सिपाही आहे पर जेकॾहिं किथे का गड़बड़ि थी वेंदी आहे अख़बार में त सभु खां पहिरीं एडिटर जा इदारे जे मालिकनि जा सभिनी जा सभु एडिटर जी ॻिची में हथु हूंदा आहिनि ऐं उनखे चयो वेंदो त भई हिन लाइ सॼे लाइ तूं ज़ुमेदार आहीं त बहिराल हीउ हिकिड़ो अहम किरदारु आहे अख़बारी दुनिया जो जंहिंजो वॾो हिकिड़ो अख़बार खे ठाहिण में या कंहिं मैगज़ीन खे ठाहिण में तमामु रोल आहे